अस्सलाम वालेकुम एसटीवी न्यूज़ ताज़ा बुलेटिन में वली मोहम्मद चाड़ो हाज़िर आहियां। नज़र वजूदा जाती का निसार अहमद समेत जी रिपोर्ट ते सिजाल खां जाती लाइ सप्लाई थींदड़ मेन बिजली तारूं पोल 40 साल खां नाकार बणियल वफ़ाक़ी सरकार तरफ़ां ॿीहर बहाल थियण बैदि नवां बिजली जा पोल तारूं ऐं ट्रांसफार्मर कनेक्शन पाकिस्तान तहरीक इंसाफ़ वेलफेयर विंग जे मरकज़ी अॻवान एडवोकेट ज़ीशान ली ख्वाजा जी मौजूदगी में लॻाए पिया वञनि। उन दौरान एडवोकेट ज़ीशान ली ख्वाजा मीडिया के ॿुधाईंदे चयो त सिजाल खां मेन सप्लाई जेका जाती तालुके खे बिजली फ़राहम करे थी, मेन सप्लाई 40 सालनि खां नाकारा हुजण करे ज़ोरदार बरसातुनि सबबि जाती जी बिजली अक्सर बंदि रहंदी हुई। उन चयो त वफ़ाक़ी सरकार अवामी शिकायतुनि बैदि मुंहिंजे ॾिनल दरख़्वास्त ते अमल कंदे ज़िले सिजाल लाइ मुख़्तलिफ़ स्कीमूं ॾिनियूं आहिनि, जंहिंमें पहिरीं स्कीम बिजली जो नओं मेटेरियल आहे जेको मिली वियो आहे, जंहिं ते कमु तेज़ीअ सां हलंदड़ आहे ऐं जल्द ॿियूं बि स्कीमूं ज़िले सिजाल जी आवाम खे ॾियारियूं वेंदियूं, जंहिंमें बग़ैर व्याज नौजवान ऐं औरतुनि खे कर्ज़, नौजवान लाइ हुनर जी ट्रेनिंग ऐं कारोबार लाइ बग़ैर व्याज कर्ज़, नौजवान लाइ रांदि रूंद जा टूर्नामेंट, इंसाफ़ राशन कार्ड, यूटिलिटी स्टोर, जदीद नादरा ऑफिसूं, चौपायो माल, ज़मींदार लाइ ट्रैक्टर, मशीनूं ऐं ॿियूं स्कीमूं शामिल आहिनि।